वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। विनायकैक भावना समर्चना समर्पितं प्रमोदकै प्रमोदकै प्रमोदमोदमोदकं यदर्पितं सदर्पितं नवान्न धान्य निर्मितं न खण्डितं न खण्डितं न खण्डमण्डनं कृतम्। सजातिकृत विजातिकृत स्वनिष्ठ भेद वर्जितं निरञ्जनं च निर्गुणं निराकृतिं ह्य निष्क्रियं सदात्मकं चिदात्मकं सुखात्मकं परं पदं भजामि तं गजाननं स्वमाययात विग्रहम्। गणाधिपत्वमष्टमूर्तिरीशसूरुरीश्वरस्त्वमम्बरं च शम्बरं धनञ्जयः प्रभञ्जन त्वमेव दीक्षितः क्षितिर्निशाकरः प्रभाकरः चराचर प्रचार हेतुरन्तराय शान्तिकृत्। अनेकदन्तमालनीलमेकदन्त सुन्दरं गजाननं नमो गजाननामृताभिचन्दिरं समस्तवेदवाद सत्कलाकलापमन्दिरं महान्तराय कृत्तमूर्खमाश्रितोन्दुरूपरम्। ॐ गं गणपतये नमः। नमामि तं विनायकम्। सरत्नहेमघण्टिकानि नादनूपुरस्वनैः मृदङ्गतालनादभेदसाधनानुरूपतः धिमिद्धिमिद्गधोङ्गधोङ्ग धैः धैः शब्दतो विनायकः शशाङ्खशेखर प्रहृष्य नृत्यति। सदा नमामि नायकैकनायकं विनायकं कलाकलापकल्पनानिदानमादिपुरुषं गणेश्वरं गुणेश्वरं महेश्वरात्मसम्भवं स्वपादपद्मसेविनामपारवैभवप्रदम् भजे प्रचण्डतुन्दिलं सदन्दशूकभूषणं सनन्दनादिवन्दितं समस्तसिद्धसेवितं सुरासुरौखयो सदा जयप्रदं भयप्रदं समस्तविघ्नघातिनं स्वभक्तपक्षपातिनम्। कंकण पदाब्ज किंकिनो गणो गणेश्वरो गुणार्णवः फणीश्वरांगभूषण जगत्त्रयान्तराय शान्तिकारकोऽस्तु तारको भवार्णवस्थ घोर दुर्गः चिदेक विग्रह भवार्णवस्थ घोर दुर्गः चिदेक विग्रह भवार्णवस्थ घोर दुर्गः चिदेक विग्रह।
दाता तत्परिचारिके किलधरा कामनानां कथा इति श्रीरुद्रयामलोक्तो गणेशस्तवराजः सम्पूर्णः। विनायकैक भावना समर्चना समर्पितं प्रमोदकैः प्रमोदकैः प्रमोदमोदमोदकं यदर्पितं सदर्पितं नवान्न धान्य निर्मितं न खण्डितं न खण्डितं न खण्डमण्डनं कृतम्